सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर लोग के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, बहुत बड़ खबर आ रहा बा भोजपुरी इंडस्ट्रीज के माध्यम से कि सावन के शुरुआत के बस कुछ दिन बच गई बा और भोजपुरी के सुपर स्टार लोग के कांवर के कैसेट एल्बम भोजपुरी एल्बम आवे के इंतजार देख रहा बा रास्ता। यही कड़ी में भोजपुरी के सुपर स्टार खेसारी लाल यादव के एगो फोटो बीते दिन सोशल मीडिया पर वायरल भइल बा। जी हाँ, वो फोटो रुआ लोग के बीच हम स्क्रीन पर चला रहा बनी, रुआ लोग देख सकतनी। वो फोटो जौन बाटे खेसारी लाल के आगामी जौन एल्बम आवे वाला बा कांवर भजन यानी सावन के शुभ अवसर पर जौन एल्बम आवे जा रहा बा ओकरे फर्स्ट लुक के तौर पर ई फोटो जारी भइल बटे। इहे फोटो उनका एल्बम के होम पेज पर यानी कवर फोटो पर यह फोटो रही। रुआ लोग को बता दी कि ये बार खेसारी लाल यादव सावन की तैयारी बहुत जोर शोर से कर चुकल बड़न और पहले ही उनकर गाना रिकॉर्ड हो चुकल बटे पटना के शिवा स्टूडियो में। जहाँ रुआ लोग को यह बता दी कि खेसारी लाल यादव देर ना होके एक वजह से पहले ही एल्बम के रिकॉर्ड कर चुकल बड़न, गाना फाइनल हो गई बटे। बस थोड़ा दिन इंतजार करी खेसारी लाल यादव के सावन के कैसेट रुआ लोग के बहुत जल्द मार्केट में ऑफिशियल चैनल यूट्यूब पर हर जगह अवेलेबल हो जाई। खेसारी लाल यादव के बाबा धाम के कैसेट अब यह देखे के बटे कि अब की बाबा धाम में का उनकर जलवा चलत अटे कि ले चल ड्राइवर सैया हमरों के देवघर। पिछला बार उनकर हिट एल्बम बहुत सारा गई रहे, लेकिन अब की उनकर का जलवा चलत अटे ई तो हमने के इंतजार रही देखे खातिर। और सावन के जो फर्स्ट लुक बटे रुआ लोग देख के लाइक और कमेंट करी और बताई हमने के कि रुआ लोग के ई फोटो उनकर कैसन लागल। जहाँ भोजपुरी के ताजा तरीन खबर रुआ लोग के बीच ऐसा ही ले आवत रहन। बस लाल बटन दबा के सब्सक्राइब करी और घंटी वाला बटन दबा के सबसे तेज अपडेट पाई। धन्यवाद।